जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। आगू आओ, आगू आओ। छत्तीसगढ़िया आगू आओ। यह जिला संयोजक छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा। आज हमर करतला रामपुर खंड के गठन के पहला बैठका घिनारा गांव के ठाकुर पारा म रखे गए रिहिसे। आज क्षेत्र के लगभग 8 से 10 गांव के हमर छत्तीसगढ़िया संगवारी मन अउ सामाजिक प्रेमी मन एकत्रित हो रहिन हे अउ एक स्वर म छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जो उदिम ल लेके बूता करे के सबके समान निर्णय होइस हे, हमन के मन मिलिस हे, मन मिलिस हे, एक दूसरे के हमन के विचार मिलिस हे अउ आगे भी हमन निरंतर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया मन के हित, हमन के हक अधिकार के लड़ाई बर बूता करत रहबो। ऐसे यहाँ सामंजस्य स्थापित होइस हे अउ करतला रामपुर खंड म आने वाला समय म जोरदार संगठन विस्तार होही अउ करतला रामपुर क्षेत्र म आने वाला समय म निमगा छत्तीसगढ़ियावादी मनखे मन ला हमन यहाँ के पंच से लेके सरपंच, जनपद अध्यक्ष, विधायक, ये सबो क्षेत्र म हमन निमगा छत्तीसगढ़ियावादी मन ला चुन के भेजबोन। ऐसे आज हमन यहाँ किरिया खाए हन। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। आगू आओ, आगू आओ। छत्तीसगढ़िया आगू आओ। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जितका हमर मयारू भाई मन ला, भैया मन ला आज हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ये लाली पटका ला देके हमन आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना के दायित्व सौंपे हन। यह दायित्व ह छत्तीसगढ़िया मन के भार आय, छत्तीसगढ़ के भार आय अउ छत्तीसगढ़िया मन के भावी भविष्य के यह भार आय अपन के कंधा म। जे आने वाला समय म छत्तीसगढ़िया हित म, छत्तीसगढ़िया मन के हित म अउ छत्तीसगढ़ म निमगा छत्तीसगढ़ियावादी राज लाए के ओर आप मन बीड़ा उठाए ह, एकर लिए आप सब ला गाड़ा गाड़ा जोहार अउ बहुत बहुत बधाई। जय छत्तीसगढ़ माता।